अस्सलाम वालेकुम दोस्तों, थर्बर थार में खुश आमदीद। दोस्तों 10वीं क्लास जो इंग्लिश बुक जो सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जो न्यू सिलेबस जो हींअर सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जारी कयो आहे, ही जो बेहतरीन टेस्ट आहे। अॻे जी भेट में हिकिड़ो इम्प्रूवमेंट आहे हिते सिलेबस में। त इन जो सेकंड अॼु लेसन आहे ऐं यूनिट 1.1 पहिरीं जो द वॉइस ऑफ गॉड। अॼु जो उहो 1.1 द वाइस कैलिफ जी जो एक्सरसाइज नंबर फर्स्ट के सोल्व कंदासीं, जेको आहे क्वेश्चन्स। ऐं क्वेश्चन्स खां पहिरीं तव्हांखे जस्ट ओवरव्यू थोरो ॾेई छॾां त द वाइस कैलिफ हारून रशीद जेको आहे उहो माण्हुनि में तमामु घणो मशहूरु हो, हिकु विज़डम ऐं जस्टिस जे करे। ऐं जेको उनजे काज़ी वटि मसइलो अची वियो त जेको हिकिड़ो वाइट घोड़ो हुयो, अछो घोड़ो हुयो, उन ते हिकिड़ो वेल ड्रेस्ड मैन रिच माण्हू ऐं ॿियो ग़रीब जेको बेगर हुयो, उहो ॿई विड़ी पिया। हू चवनि मुंहिंजो आहे घोड़ो, हू चवे मुंहिंजो आहे। ऐं पोइ इहो मसइलो जेको आहे उहो हारून रशीद वटि वियो ऐं नतीजे में जेको घोड़ो असली जेको आहे उहो हुयो रिचमैन जो। त हारून रशीद जेको आहे उहो हिकु तरीक़े सां ॿुधायो त घोड़ो कंहिंजो आहे। उहो ईअं त उन्हनि ॿिन्हिनि खे चयो तव्हां पंहिंजे घोड़े ते हथु रखो। ऐं जेको जॾहिं रिचमैन हथु रखियो त उहो घोड़ो जेको आहे उहो ख़ुशी में हणकियो। जॾहिं जेको उहो रेग जेको आहे बेगर, उन जॾहिं घोड़े ते हथु रखियो, उनखे छुयो घोड़े खे, त उहो जेको आहे उहो डपु मां थोरो जेको आहे उहो परते हटण जी कोशिशि कई। इन मां वाज़े हारून रशीद कयो त जेको घोड़ो आहे उहो रिचमैन जो आहे, त उनजे जेको छुअण सां जेको आहे घोड़ो उहो ख़ुशी में हणके थो ऐं घोड़ो उनखे मिलियो। ऐं जेको आहे उहो बेगर हुयो, उनखे रिचमैन जे तरफ़ खां माफ़ बि कयो वियो ऐं जेको आहे क्वाइन सिका बि ॾिना विया। ऐं इहा इन ई एक्ट जे करे जेको आहे उहो उन जी माखण थी रिचमैन जी। ऐं नतीजे में इहो जेको मेन आहे त उन वटि जस्टिस ऐं विज़डम हुयो हारून रशीद वटि, जंहिंजे करे हिन मसइले जो जेको आहे फ़ैसिलो जल्दी हारून रशीद कयो। असल में उहो काज़ी हुयो, हुनखां फ़ैसिलो इहो कोन पियो थियो, हारून रशीद वटि फ़ैसिलो वियो ऐं उन जेको आहे उहो इन खे जल्दी सोल्व कयो। हाणे इन जा जेके मेन कैरेक्टर्स आहिनि ऐं जेको क्वेश्चन्स आहिनि उन्हनि खे सोल्व कंदासीं। एक्सरसाइज नंबर 1, how many main characters are there in the story? So there are total 4 main characters: the wise caliph, second one the qazi, third one the rich man, and fourth one the beggar. Second question आहे त who are they? उहे केरु हुआ? उहो इहे नाला लिखिया पिया आहिनि, वेरी सिंपल, द वाइस कैलिफ, द काज़ी, द रिच मैन, द बेगर। क्वेश्चन नंबर 3 आहे हू गॉट द हॉर्स? घोड़ो कंहिंखे मिलियो? द रिच मैन गॉट द हॉर्स, इट बिलोंग टू हिम। जेको असल उनजो ई हो उनखे ई मिलियो। क्वेश्चन नंबर 4, was the person who wrongly claimed the horse punished? छा जेको रांगली पर्सन जेको हुयो बेगर हुयो, जंहिं क्लेम कयो त घोड़ो आहे, त छा उनखे जेको उहो सज़ा ॾिनी वई? नो, द पर्सन हू रांगली क्लेम द हॉर्स वाज नॉट पनिश्ड। उनखे सज़ा न ॾिनी वई। पोइ छा कयो वियो? ही वाज फॉरगिवन बाय द कैलिफ एंड द रिच मैन हू वाज द ओनर ऑफ वाइट हॉर्स। नतीजे में जेको रिच मैन हुयो उन हुनखे माफ़ करे छॾियो ऐं हारून रशीद बि जेको आहे उहो हुनखे कंडीशन ॾिनी। जेको बेगर हुयो उनखे चयो तव्हां रिच मैन खां जंहिंजो घोड़ो आहे उनखां तव्हां माफ़ी घुरो ऐं तव्हां कूड़ी जेको आहे उहो दावा कई घोड़ो असांजो आहे, असल में तव्हांजो कोन्हे। बेगर खे चयो, बेगर उनखां माफ़ी वठी ऐं उनखे जेको आहे रिच मैन उहो उनखे माफ़ कयो ऐं गॾो गॾु हारून रशीद बि जेको आहे उहो माफ़ कयो। त इहे हुया क्वेश्चन्स। हाणे एक्सरसाइज नंबर 2, रीड द टेक्स्ट अगेन एंड अंडरलाइन द फॉलोइंग वर्ड्स। त हाणे ही जेको आहे उहो टेक्स्ट आहे, उनमें ॾिनल आहिनि, हितां जेको आहे पाण उनखे मीनिंग खे सेट कंदासीं। पहिरीं जेको आहे उहो थियल आहे त डिस्गाइज मीन्स चेंज अपीयरेंस, ठीकु है, वेस बदिलाइण, पंहिंजो जेको ज़ाहिरी ॾेखारे उहो मटाइण, उनखे चइबो आहे डिस्गाइज। उनखां पोइ चए थो डैश मीन्स स्टेट्स समथिंग एज ट्रू। जेको हक़ीक़ी आहे त उहो उनजी मीनिंग कहिड़ी आहे, हिननि मथनि में पाण खे जेको उहो ॾिसणी आहे। Claims means states something as true. उनखां पोइ चए थो डैश मीन्स जनरल वेलबींग, माना भलाई खे जो जेको हुजे कमु वेलबींग, त इहो डिस्गाइज कंसर्न अच्छा वेलफेयर भलाई जे लाइ इस्तेमालु थींदो। वेलफेयर मीन्स जनरल वेलबींग। उनखां पोइ चए थो डैश मीन्स मिक्स विथ पीपुल, त इनजो जेको आहे उहो थींदो मिंगल जो मतिलबु आहे त मिक्स विथ पीपुल, माण्हुनि सां मिलणु। उनखां पोइ चयो थो डैश मीन ओल्ड टॉर्न क्लॉथिस, कंहिंजी मतिलबु आहे त माना टुटल कपिड़ा हुजनि, ठीकु है, त इहो आहे रैग्स, RAGS। रैग्स मीन्स ओल्ड टॉर्न क्लॉथिस। डैश मीन्स डिसएग्रीमेंट अबाउट समथिंग, कंहिं बि शइ बाबति जेको आहे उहो डिसएग्री थियणु, उनजो माना मुतफ़िक़ न हुजणु। इहो कहिड़ो थींदो? इहो कहिड़ो थींदो? डिस्प्यूट जो मतिलबु आहे मीन्स डिसएग्रीमेंट अबाउट समथिंग, माना मसइलो कुझु हूंदो त उनमें जेको उहो इहो शइ थींदी। देन डैश मीन्स फाइंड ए सोल्यूशन। फाइंड ए सोल्यूशन इट मीन्स रिजॉल्व मीन्स फाइंड सोल्यूशन, कंहिंजो जेको हल कढणु। उनखां पोइ चयो थो डैश मीन्स नो फॉर श्योर। Certain means no for sure. डैश मीन्स वरीड अबाउट, इहो जेको आहे उहो थींदो कंसर्न मीन्स वरीड अबाउट। उनखां पोइ डैश मीन्स सिग्नल्ड, मोशन मीन्स सिग्नल। उनखां पोइ डैश मीन्स गेट ऑफ समथिंग, डिसमाउंट मीन्स गेट ऑफ समथिंग। उनखां पोइ चयो डैश मीन्स अनएबल टू अंडरस्टैंड,
puzzled means unable to understand. Dash means show dislike. Show dislike इहो थींदो winced. Winced means shows dislike. उनखां पोइ dash means sound made by horse. Sound made by horse इहो थींदो need. Need means sound made by horse. Dash means officially said. Officially said इहो थींदो pronounced. Pronounced means officially said. त ही हुया उहे सभु लफ़्ज़ जंहिंजी इहो आहे मीनिंग. तो दोस्तों एक्सरसाइज नंबर पहिरीं कईसीं जेको क्वेश्चन आंसर्स हुआ. एक्सरसाइज नंबर ॿी कईसीं जेको इहो मीनिंग हुई ऐं पाण खे ब्लैंक्स फिल करणा हुया. हाणे एक्सरसाइज नंबर जेको 3 आहे इनखे पाण सोल्व कयूं था. चओ त द फॉलोइंग स्टेटमेंट्स आर इनकरेक्ट. इनकरेक्ट आहिनि, तव्हांखे सही करणियूं आहिनि. रीड द टेक्स्ट एंड राइट द करेक्ट स्टेटमेंट. फर्स्ट डिस्कस ओरली विथ योर पार्टनर देन राइट द करेक्ट आंसर्स. हाणे पहिरियों थियल आहे. द केस वाज फर्स्ट ब्रॉट टू द कैलिफ बाय द टू मैन. By the two men, not but by the Qazi. The case was first brought to the Caliph by the Qazi. The Qazi said that the case was easy, so he could not solve it. The Qazi said that the case was difficult, so he could not solve it. हाणे इनके जो को वो difficult इंदो easy जगह ते. ट्यून नंबर आए तो the Caliph asked the beggar to speak first. The Caliph asked the well-dressed man to speak first. Beggar के पोए चयो पहिरीं well-dressed man के चयो. The Caliph wanted the rich man to touch the horse first. The Caliph wanted the beggar to touch the horse first. पहिरीं beggar खे चयो त टच कयो, उनखां पोइ जेको उहो rich man खे चयो. The horse belonged to the beggar. The horse belonged to the rich man. Beggar जो कोन हुयो, rich man जो हुयो. The Caliph decided to be strict. The Caliph decided to be merciful. रहमदिल हुयो जंहिंजे करे माफ़ कयो, strict कोन हुयो. The rich man hit the beggar. The rich man forgave the beggar. Rich man न सिर्फ़ beggar खे माफ़ कयो पर उन सां गॾोगॾु जेको आहे उनखे कुझु मनी चार्जिस कुझु पैसा ॾिना गोल्ड कॉइन जा ऐं इन एक्शन खे जेको आहे सभिनीनि सारायो. त दोस्तों ही 3 एक्सरसाइज हुयूं जेको हिकु त इहो जेको सेंटेंस ग़लति हुया उनखे सही कयासीं. एक्सरसाइज नंबर 3. एक्सरसाइज नंबर 2 हुई जेको मीनिंग्स हुई. एक्सरसाइज नंबर 1 हुई उहो हुयो सेंटेंसिस. त हीअ 3 एक्सरसाइज़ूं पाण सोल्व कयूंसीं. हाणे दोस्तों एक्सरसाइज नंबर 4 खे सोल्व कंदासीं. त व्हेन द कैलिफ आस्क्ड द टू मेन टू स्टेट देयर केसेस दे मेड द फॉलोइंग स्टेटमेंट्स. हाणे ॿ माण्हू जेको रिच मैन ऐं बेगर हुया उन्हनि चयो पिए त हीअ कंहिं कंहिं चयो आहे इन बाबति इहो डायलॉग आहे. ही begged me to give him a ride. कंहिं चयो, ही रिच मैन चयो आहे. I said the horse is mine. बेगर चयो आहे. He said no one would believe me if I said that the horse is mine. कंहिं चयो आहे, बेगर चयो आहे. I will tell the truth. रिच मैन चयो आहे. I have spent all my money on this horse. बेगर चयो आहे. He told me I was an ungrateful person. इहो कंहिं चयो, इहो बेगर चयो. On reaching the city gate, I asked him to get down. कंहिं चयो, rich man. He said that he wanted to reach the city quickly. कंहिं चयो, beggar. He said that if I did not get down, he would use force. Beggar चयो. You are just and wise. Beggar चयो. He wanted to go up to the city gate. Rich man चयो. Believe what I say. Rich man. On reaching the city gate, he ordered me to get off the horse. कंहिं चयो, beggar चयो. I was puzzled when he refused to get down. कंहिं चयो, rich man चयो. जॾहिं मूंखे चयो त एतिरो मुंहिंजी पियो यार घोड़ो मुंहिंजो इहो कींदो चयो त एतिरो. He requested me to lend him my horse. कंहिं चयो, इहो बेगर चयो. He was limping and asked me to stop. कंहिं चयो, rich man. त दोस्तों अॼु पाण टोटल 4 एक्सरसाइज़ कयूंसीं. सभ खां पहिरीं जेको क्वेश्चन आंसर्स आहे उनखे कईसीं ऐं एक्सरसाइज नंबर 2 हुई उहा मीनिंग हुई ऐं एक्सरसाइज नंबर जेको 3 हुई उहो इनकरेक्ट सेंटेंसिस हुआ उनखे करेक्ट कया आहिनि. ऐं एक्सरसाइज नंबर जेको 4 हुई इनमें जेको डायलॉग हुयो बेगर ऐं रिचमैन जो त उन्हनि ॿिन्हिनि खे जेको आहे उहो ॿुधाइणो हुयो त इहो कंहिं चयो आहे. त अॼु जेको इहो टोटल द वॉइस कैलिफ जूं 4 एक्सरसाइज़ कयूं आहिनि. सो दोस्तों अॻियूं जेको लेक्चर हूंदो उहो हूंदो एक्सरसाइज नंबर 5 खां.